मेथी रा लाडू भारत री एक पारंपरिक मिठाई है, हैं लोग एने मिठाई हूँ हला दवाई रूपी काम में लेवे। मेथी रा लाडू ने कमर दर्द हैं जोड़ा रा दर्द में तो काम में लेवे ही छो। इन अलावा शुगर, चमड़ी हैं पेट री कई बीमारियों वास्ते मेथी रा लाडू रामबाण होवे। राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माते आपरो एक बार भले स्वागत है। मारो नाम है कौशल्या चौधरी हैं आज मैं थाने वीडियो रे मायने मेथी रा लाडू बनावणो तरीको बताऊंला। मेथी रा लाडू मेथी दाणे हूँ बणे, इन वास्ते जीमण में थोड़ा खारा हुवे, पण अगर आपां अने सही तरीके हूँ बनावां तो पछे जीमण में बिल्कुल खारा नी लागे। तो मैं ही थाने आज इन वीडियो रे मायने मेथी रा लाडू बनावणो एड़ो तरीको बताऊंला जिके हूँ लाडू बिल्कुल खारा नी बणेला। तो अगर थाने वो तरीको हाकरो लागे तो इन वीडियो ने लाइक एंड शेयर करजो। एड़ा भले वीडियो देखण हारू मारे चैनल ने सब्सक्राइब करन घंटी वालो बटन दबा दीजो। तो अबे आपां हला मेथी रा लाडू बनावणा हरू करां। मेथी रा लाडू बनावणा हरू मैं आधो किलो दाणा मेथी ली हूँ। लाडू बनावणा हरू सबूं पहले आपां मेथी रो खारोपण खत्म करां। इन हरू आपां ने मेथी पीसणी पड़ी, मेथी ने मिक्सी में घाल दां। मिक्सी माथे ढकणो देन मेथी ने पीस लो। मेथी ने बढ़िया मई पीस ली, इने एक ठाव में काढ़ लां। लार रियोड़की मेथी ने मिक्सी में घालन पीस लां। हगली मेथी ने पीसन एक ठाव में घाल दी। अब आपां इने पीस्योड़ी मेथी ने घी में भिजोवां। इन हारू मेथी रे मायने आपां आधो किलो पिघलियोड़ो घी घाल दां। घी घालिया पछे इने चिमचे हूँ बढ़िया मिलान एक जीव कर दां। मेथी ने घी बढ़िया मिलाईजगा। अब आपां इन ठाव माथे ढकणो दे दां हैं 7-8 घंटा हरू इने मेल दां, जिको मेथी बढ़िया भीज जा ज्यूं। मेथी ने घी में भिजोया ने मने लगभग 7-8 घंटा होगा है। ठाव माथे ढकणो आगो लेन इने एकर मिलाई दां। मेथी बढ़िया भींज गई, इने पाड़े मेल दां। अब आपां गैस चालू करन इन माथे कड़ेलियो मेल दां। कड़ेलियो ने थोड़ो ऊनो होण दां। कड़ेलियो हल्को गरम होगो। अब आपां इण में गूंद रा फूला बनावां। मोटोड़ी चिमचे हूँ एक चिमचो गूंद घालन इने हिलावां। कोई भी लाडू रे मायने नेकणे हारू आपां दो तरीके हूँ गूंद रा फूला बना सकां। एक तो घी में तळन है, एक अब आपां हेकां ज्यूं हेकन। हेकन गूंद रा फूला बनावां जण आपां मोटो मोटो गूंद काम में नी लेरीजे। गूंद ने थोड़ो कूटन मयो करन काम में लेणो पड़े। देखो हगलो गूंद गरम होन फुलीज गो है, इने एक ठाव में घाल दां। इणी तरीके हूँ आपां हगले गूंद रा फूला तैयार कर लेवां। मेथी रा लाडू रे मायने नेकण हारू मैं हगलो आधो किलो गूंद काम में लेऊं। इन मायू एक पाव गूंद पीसन काम में लेवां है एक पाव गूंद रा फूला बनाई लेवां। गूंद रा पुला बणान एक ठाव में घाल दियो, इने पाड़े मेल दो। अब आपां गैस माथे एक मोटो कड़ेलियो मेल अन गैस चालू कर दां। कड़ेलिया में आपां घालां 3 पाव घी। घी ने ऊनो करन पिघाल दां। घी पिघलिया पछे आपां इण मायने घालां 1 किलो गवां रो आटो। इने चिमची हूँ बढ़िया मिलाई दां। घी ने न गवां रा आटे ने मिलान एक जीव कर दियो। अब आपां आटे ने हेकां। गवां रो आटो गहरे रंग रो होन हिकनी बा आउण ढूक जाए, जद ताई आपां इने हेकां। मेथी ने घी में भिजोई दी, इण वास्ते आपां इण आटे रे मायने घी कम काम लियो। अगर थाने काटो लागे तो घी थोड़ो भळे घाल सको, क्योंकि जीमणो तो आपां ने हीज है। गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ोलिया में लगतो ही खुरपो फेरता रेवां। आटे ने हेकतो ने मने लगभग 15 एक मिनट होगा है। आटे री हिकनी बा आउण ढूकी हैन इनो रंग ही बदल गो। आटो बढ़िया हिक गो। गैस बंद करन कड़ोली ने आगो ले लां हैन आटे ने एक परात में काढ़ लां। आटे ने परात में काढ़ लियो। अब आपां आटे ने हल्को ठंडो होण दां। आटो ठरे जिते आपां इण हागीज कड़ोली ने गैस माथे मेलन इण मायने मोटोड़ी चिमची 2 चिमचा घी घाल दां। 1.5 किलो लगभग आपां इण मायने घालां मयो करियोड़ो गुड़। घी ने अन गुड़ ने खुरपे हूँ मिलाई दां। गैस री आंच हाव होळे राखणी है, गुड़ रो पूरो घोळियो बण जाए इतनी दूर हीज इने ऊनो करनो है। गुड़ रो घोळियो बण गो। अब आपां इण मायने आ भिजोड़ी मेथी घाल दां। गुड़ पूरो पिघलिया पछे इने भळे गरम नी करनो, नी इणी पात कड़क हो जाला। मेथी कड़ोलिया में घाल दी, अब आपां इने खुरपे हूँ मिलाई दां। गैस बंद करन गुड़ ने अन मेथी ने मिलाइन बढ़िया एक जीव कर दां। गुड़ अन मेथी मिलाईजगा, कड़ोलियो आगो लेन एने हाथों हाथ आटे में घाल दां। परात में घालन तीनों चीजां ने बढ़िया मिलाई दां। आटो ही हल्को ठंडो होणो चाहिए, नी गुड़ री पात कड़क हो जाला। तीनों चीजां ने मिलाया पछे आपां इण मायने घालां 1 पाव कूट्योड़ी बिदामा, 1 पाव गूंद रा फूला, 1 पाव पीसीड़ो गूंद, है नैनकी चिमची 1 चिमची पीसीड़ी काली मिर्चों। एन चीजां ने बढ़िया मिलाए दो। थे चाहो तो इन मायने थोड़ा पीस्योड़ा धणा, काजू, अखरोट या नारियल नाख सको। हगली चीजों बढ़िया मिलाईजगी। अब आपां इना लाडू बणाई लां। दोनों हाथां हूँ जोर देन दबान लाडू बांध लां। लाडू थे थारे खुराक रे हिसाब हूँ भावे जेड़ा छोटा मोटा बांध सको। देखो कितो फूटरो लाडू बणियो है, इने प्लेट में मेल दां। एक लाडू भळे बणाई लां। देखो लाडू किता फूटरा है न किता बेगा बणे है। ए दिखण में जिता फूटरा दिखे, जीमण में उण भी बढ़िया लागी। इणी तरीके हूँ आपां हगळा लाडू बांधन तैयार कर लेवां। थे इण तरीके हूँ मेथी रा लाडू जरूर बणाईजो। इण वीडियो ने लाइक अन शेयर कर दो। एन धकले वीडियो रे मायने कांई बणावां, थारे कन कोई आइडिया वे तो कमेंट में लिखन जरूर बताईजो। तो लो सा, तैयार है मेथी रा लाडू, अना बढ़िया बणिया है, थे ही जरूर बणाईजो। ओ वीडियो थाने केड़ो लागो मने कमेंट करन जरूर बताईजो। तो एक बार भळे मिलां एक नवे वीडियो रे हाथे, जद ताईं राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय जय राजस्थान।